अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। जतारू ससुरा ना एको बेची खइलू कबे र कहनी त मिले नहीं आइलू ए रानी जतारू ससुरा ना एको बेची खइलू कबे र कहनी त मिले नहीं आइलू नहीं खोदे तू देलू पिया बाप हर रोजा मारी मुहावे दरद करी मुहावे पिया बापू हर रोजा मारी मुहावे दरद करी मुहावे पिया बापू हर मारी मुहावे जी प्रभु नंद दरद करी मुहावे पिया बापू